तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो ल करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी, वो पिक्चर के नाम है लॉकडाउन के मया। पिक्चर के नाम ही बहुत यूनिक है ना, तो अंदर तो और ज़्यादा खतरनाक यूनिकनेस होही भाई। तो ये पिक्चर अवइया है 15 मार्च 2025 के। और थोड़ा सा एकर स्टार कास्ट और डायरेक्टर के बारे में बात कर लेवन संगवारी। तो एमे डायरेक्टर है, ओकर नाम है जेके देवांगन, पूरा नाम नहीं पता है, जेके देवांगन कुछ होही यार, जो भी XYZ नाम रही। और एमे हीरो है, ओकर नाम है शिवा साहू, जो बॉडी वॉडी एकदम एक्शन वैक्शन सब लुक लाक मन सब तगड़ा है भाई। और एमे हीरो के साथ से मोला लगत है कि सपोर्टिंग हीरो के रोल करही, ओकर नाम है नितिन गावला, नितिन गावला ओकर नाम हरे। और एमे विलन के रोल मन करही, मोला लगत है क्रांति दीक्षित, जो खतरनाक एक्शन भाई ओकर ना, मैं गुइया पिक्चर से ओकर फैन हो गए भाई। का ओकर स्वैग है विलन के। मैं सबसे ज़्यादा गुइया पिक्चर में ना अमलेश नागेश से ज़्यादा अगर मैं काकरे फैन हरम तो सिर्फ क्रांति दीक्षित के। वो जो स्वैग के साथ ना कॉमेडी से लेकर हर एक चीज़ करथे भाई, ओकर अंदर एक्टिंग दिखथे मोला, ओकर चेहरा में वो एक्सप्रेशन लगथे यार क्रांति दीक्षित के। चला संगवारी, ओकर बारे में ज़्यादा ही तारीफ अपन करत रहे, तो थोड़ा पिक्चर के बारे में आ जाथन। पिक्चर के नाम रही लॉकडाउन के मया, मतलब लॉकडाउन में कसन टाइप के मन मया करही भाई, मैं ये सोचत हूँ यार पिक्चर में ये कसन टाइप के मन दिखाएं, काबर कि सब चीज़ ना लॉकडाउन के समय सिर्फ कोरोना के समय का मतलब सब ऑनलाइन ऑनलाइन होए, तो ये मन के मया ह गा ऑनलाइन ऑनलाइन होही या कसन होही भाई, मोला पता ही नहीं यार। तो ये मन मतलब आपस में मिल तो नहीं सकी होही शायद, मोला ऐसे लगत है लॉकडाउन के मया पिक्चर के हिसाब से। बाकी एमे स्टोरी जाने के ना बहुत ज़्यादा उत्सुकता है भाई, वो कसन टाइप की स्टोरी पूरा रही। और एमे मतलब एक्शन तो देखे ला अपन मिलही, एक्शन और रोमांस, रोमांटिक पता नहीं रोमांस देखे ला मिली कि नहीं मिले, बट अतना है कि एक्शन और अपन ला ये फिल्म लव स्टोरी वाला फिल्म है, अतिक तो अपन ला भाई कंफर्म हो गए एमे। और बहुत बड़े बड़े कलाकार है भाई, जो छत्तीसगढ़ के बहुत फेमस है भाई, एमन के नाम वाम ला मैं नहीं जानत हूँ, बाकी एमन ना बहुत बड़े कलाकार है, अतिक बोल सकथन। मैं ज़्यादा हीरो और हीरोइन मन के नाम ला जाने के कोशिश करत हूँ। एमे हीरोइन के साथ से नाम रही, ओकर नाम सिन्हा कुछ ऐसने टाइप के नाम रही, हिना या सिन्हा कुछ ऐसने टाइप के नाम है, बहुत अलकरहा नाम है बे, मोला थोड़ा सा याद वाद नहीं है। बाकी एमे बात करन तो पिक्चर में हर पूरा एकदम धमाकेदार होने वाला है, क्वालिटी थोड़ा सा दी अपन पोस्टर में देखा ना तो क्वालिटी तो है भाई, बाकी टीजर भी आही ना तो और थोड़ा मोड़ा अपन बात कर सकथन गा। बाकी एमे म्यूजिक दे ओकर नाम है अनुराग शर्मा, अनुराग शर्मा के ना जो भाई आवाज़ है ना भाई, वो भी लाजवाब है। और एकर म्यूजिक वूजिक सब तगड़ा लगत है मोला। जो पोस्टर के साथ एक म्यूजिक आए है ना संगवारी, थोड़ा सा एकर लिरिक्स ला मैं भुला गया हूँ, बट जसन भी लिरिक्स है बहुत एकदम फील होवत है गाना, गाना तो एकदम तगड़ा है भाई। बाकी अभी एकर साथ से और गाना मतलब शायद रिलीज नहीं करे हैं, बट अभी मतलब अभी नज़दीक उजदीक आसपास यही महीना वहीना में ना रिलीज उलीज कर सकथे संगवारी। तो चला संगवारी, आप सब जब मोला अतकी इन्फॉर्मेशन देना रहिस, अगर मोर इन्फॉर्मेशन वीडियो आप सब के बने होने लगथे ना का, तुम लाइक शेयर सब्सक्राइब दबा के करे करो, काबर कि तुम्हाला ना नवा नवा इन्फॉर्मेशन देहूँ और बताहूँ कि पिक्चर कैसे है, तुम्हाला देखे ल जाना चाहिए, नहीं जाना चाहिए। तो जय जोहार संगवारी, बाय बाय गुरु।